चलावता ओहिंगा गाड़ी चलेला हच दियर मारे के बा हंगाई ऐसन ऐसन ब्रेक मारी नु कि सब माटी बिक देबे पियरी अरे तारी पी के गाड़ी है चलावता अरे कहा कुछ देर करे तो अभी कुछ देर बाकी बा तब मोबिल सोए पर गिरा बचकी तारा पालो सब बचकी तारा पालो और क्या करता हरन कोए कोए का भालो बाबा हरन दबावे के बाद आना तो रवे रुकी बाबा खुशी पहले बाबा का हरन दबाओ तो घूम जाई हाँ बैक बैक तो हरन पोए पोए दबाओ हरन पोए पोए दबाओ बचकी में डाल के हिलावता रे बचकी में डाल के हिलावता रे मोबिल से पर गिरावता सुनले विष्णु ओझा जी तो विष्णु ओझा जी बताई जे खाली निर्गुण भजन गौले बड़े उनकरे से ना रहल गल भैया फागुन में तो गौले बजरंग बली लगे आ जाके कहले तो बजरंग बली हाय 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 कहते अरे चली हो चली तोहरो काम चली अरे चली हो चली तोहरो काम चली अब हर फागुन काम तहर मौसी से चली हाँ ए बबुआ मौसी मौसी कहले जाता रहरी में किसी हमले जाता कहे कबा कैसे और का कहे कबा और के सुनल पवन भैया सुनले आरा जिला में तो कहले कि हमरे मार्केट में रहे के बा फागुन में हम लागे तो मार्केट कबर जाई तो का गौले कि अरे ओई बजे दारू चढ़ा के खुशियाँ खराब है खुशी दू पेक मारी ओकरा बिछौने पे उल्टी करी रोज तो परोरा के अचार खियात रे आज हम चाहते नहीं लो मेरा चुथरी खियाओ आज गुलर के अचार खियाओ अब लाइए गुलर के अचार खइबा अरे जाजी अरे इतना सुंदर मुंह बा अरे पीपी के सर्वनाश करतानी हम कैसे जिए ए राजा हल्का पिया मगर ललका पिया राम पिया मगर गम कम पिया मगर राम पिया अरे तू तो कहबो एगो दारू आइल बा पूजा अपना मर्दा के कहली के राजा जी हुसु पिया बाकी सुसु पिया केरल पिया का कहला ये रतिया अरे ओई बजे दारू चढ़ा के हमारा से गाँव में टेंशन ना होखेला हमने का टेंशन फ्री वाला ब्यास हो जा टेंशन देहले घरी हमने का छोड़ देले बानी से ना
तो ई कथा तो तू गौलू ना बाकी छोड़ कथा तहरा से में कथा रोता एक हगे भैया देह चोर आदमी होला नु ओकरा के देख के काम रोइला कि सरवा काम में लग जाई करी ना आधा धुरा छोड़ दी तैसे कथा के देख के तू नहीं खरुओ कथा तहरा के देख के रोता ए बबुआ अरे आई बजे दारू चढ़ा के अरे ऊपर से मुंह महाका भैया और सही एक जगह ऑर्केस्ट्रा होत रहे तो रुक जाई ऑर्केस्ट्रा होत रहे तले गाना बजावे के रहे अब 4 गो नचनिया एकदम सेक्सी ड्रेस पहन के ट्रोली पर खड़ा बारी सो आ तले ऑपरेटर सरवा लगा दे तो हनुमान चालीसा अब नचनिया फेर में पड़ल बारी सो हनुमान चालीसा पर केगो नाची तो है कहतरी सो श्री गुरु चरणों अरे सरोज रजो अरे निज मल मकुल सुधा बरुणा रघुबर विमल जसो जोधा एक फल चा ए बाबूला का कहे के बा ए बाबूला अरे आई बजे दारू चढ़ा के अरे ऊपर से मोह महका के तो हम सुत जाई भो पाछा उहे पाछा हो हेल में हेल सटावे के बा हां आई हेल में बेल सटावता रहे इनको के ठेले के पड़ी हेल सटाई बेस में बेस लगी कौस्तिका हमें और सही भन भन भरता अरे आई बजे दारू चढ़ा के अरे ऊपर से मोह महका के तो हम सुत जाई भे पाछा से सटा के हम सुत जाई भे पाछा से सटा के डाल दे हम हो पाछा से काछा हटा के। ए भैया एगो नया बात बा पहले होली इतना निमन निमन आवे आ एक घड़ी होली काठी पावत खाली चड्डी पावत हो एगो हमार सुदर्शन भैया गीत गौले बारे कमल गीत गौले बारे अरुण भैया ठेकेदार साहेब अरुण सिंह जी ठेकेदार जी बेंगलोर के बहुत बड़का ठेकेदार 5 लाख के महीना कमानी भैया भी 1 रुपया उखाड़ के नहीं सही बात है एगो धान उखाड़ के मिलबे ना करी एगो उखाड़ के माने गड्डी में से रुपया उखाड़ कर भी ना देने अरे पैसे तो नहीं ठंडा में गुटी अरे गड्डी में से ना दे तो चड्डी में से उखाड़ के दे दी अरे नचनिया के देवे के बा हेकरा के जंतर बना दी अरे नचनिया के को हॉगी मंगवा दी हॉगी हां हॉगी दे दी कि 10-20 दिन पे ट्राई नु तइका के एती बच्चा ना बन के दे दी इले जाके खोई है हे बबुआ तू जो अनुगावत रहली हो तू जवन हेंगा हेंग कदत रहल हो एंगा ना करे के गाय के लगे जाके हेगे 4 हली हेंगा माथा ठोक देम नु त महाभारत गावत हुई तो लगी रामायण गावे भाजपा के नेता लगे चल जाई भाजपा के नेता भाषण देखते ठोकस आ चल हरी 5 हली हेंगा ठोकब त भाजपा के नेता होए तो लगी है कांग्रेस के भाषण देवे तैसे ना करे ये सब सीखो नाचो तो रहेगा ए बबुआ तो जब से इंस्टा पर रील